जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4:11 हो गए हवय अउ हमर नाश्ता पानी भी हो गए। शाम के उपमा बना रहे हैं अउ खा पी डरे। अउ मैं आ गे हूँ कपड़ा घरियाए बर, यही पर ले आए सब कपड़ा मन ला अउ बैठ के घरियाहूँ। दुर्गा ल बुलाहूँ शूटिंग करे बर, थोड़ा सा शूटिंग कर दिया। अभी ओहू खावत हे, खाए नहीं हवय। तो चिंटू ओकर साथ खात हवय, दुर्गा के साथ, सबके साथ थोड़ा थोड़ा हो खाइस हवय। तो हाथ धो के आथे दुर्गा, ओकर बाद फिर शूटिंग करही। मैं कपड़ा घरियाहूँ तो थोड़ा से। ए दे संगवारी हो, का करत हस भाभी? मैं कपड़ा घरियात हव। ए दे आगे चिट्टू, चिट्टू। फाड़ दिस अपन पहाड़ा ले। ए दे, A for Apple ला फाड़ डरिच अउ रोवत रहिच। हम चिट्टू? नहीं, मारो तेरे को मैं। नहीं, अब ना जाओ, अपनी मम्मी का फोन लेके देखो तो चिट्टू, जाओ, लेके आओ, चिट्टू रोना है, देखो तो चिट्टू रो रहा है। देखो तो, देखो तो चिट्टू को, चिट्टू को दिखाओ तो। ये चिट्टू मारता है मुझे। फोन गिर जाएगा। मुझे मारता है चिट्टू। मारूँ लात पे। स्कूल गए रहते हैं? का सब्जी बनिस आज स्कूल में तो? आज वो एक ठो पापड़ी असन नहीं रहा, एतका के, नानिक। नानिक? हाँ, पापड़ी टाइप रहिथे, मुरकू टाइप कर, हाँ, वही है ना। अउ हे चना अउ आलू। मोर हाथ आथे चिट्टू। हाँ, हाँ, क्या है इस पे? ये वाला, ये वाला। हाँ, ठीक है। निकाल के पूछना मत देवे वाला। दे दो ना। मैं मारूं तेरे को। किसको? को। मेरे से नहीं अमराता चिट्टू, मामी को बोलो। इधर आ। मामी। नहीं, वो सब मामी का सामान है ना, नहीं छूते ना, गंदी बात है ना। मैं लगाऊंगा इसे। कैसे लगाएगा बता? उधर मोबाइल में बता, कैसे लगाएगा? ऐसे लगाएगा? हाथ थोड़े आते तो। उसको क्या बोलते हैं? चिट्टू बोलेगा ना, उसका नाम बताएगा तो तभी हम देंगे चिट्टू को। चलो अब जावा दोनों झन तुमन। जाओ दुर्गा, जाओ, जाओ दुर्गा, जाओ। नहीं, नहीं, दुर्गा, जाओ। हम खाना बनाएंगे, खाना। ये देखो, ये एक खाना है, वो दूसरा है। हाँ, दुर्गा खाई रखे हे, वो दे अपन जेब मा। चिट्टू के लिए और बनाया था दुर्गा ने। चिट्टू खाना नहीं एदे, त एदे संगवारी हो, सब कपड़ा मन घरिया डरे, जादा कर नहीं, आज कम रहिस हवय, है ना। अउ चिंटू अउ दुर्गा के मस्ती चलते हवय, बहुत खेलथे वो दुर्गा के साथ हवय, दुर्गा ओकर फेवरेट हवय। अगर वो थोड़ा सा मार वार देबे, भगवा उगवा देबे, तो रोए स्टार्ट कर देथे, "मेरा दुर्गा नहीं जाएगा," ऐसे कह के। अभी खेलते थे, चला अब मैं से थोड़ा देर के बाद में। त एदे संगवारी हो, अम्मा ह लेके बैठे हे गुजिया अउ गुलाल। मैं अपन नतनीन ला बलाए रहे हूँ, अपन बेटी बेटा मन ला बलाए रहे हूँ, तो कोई नहीं पहुँचे हे। तो फागुन के रोटी ला चैत में खाथे कहिके, एमा एतका कूट कूट के मया दुलार प्यार भरे रहे हूँ, तुमन पहुँच नहीं पाया। अब एतकेच बचे हे दे। लास्ट के दे। लास्ट, अब मया के एदे रंग गुलाल, अब रंग खेले के दिन है, तो अब गए बेटी बेटा हो। हाँ। नहीं पहुँच पाया, तुम्हर बर रखे रहे हन। अब कल परसों ले बैसाख लगने वाला है, अब रंग तिहार है, अब गए। ये स्पेशल गुजिया खोआ वाले हैं। खोआ डाल के बनाए रहे हैं। पूड़ी बनाथन, भजिया बनाथन, वो तो तुरंत के काम आ जाथे, तुरंत खाए के। अउ एला तो कतको दिन ले बना के रखे रहे, त उही ला सियान मन कहे कि फागुन के रोटी ला चैत म खाथे कहिके। त फागुन तिहार के दिन होली गुजरे तेन रात के सियान मन पहिली ठेठरी, खुरमी, गुजिया सब बना के रखे रहे। ओला एक हफ्ता ले धीरे धीरे करके ओला अपन एक एक दू दू ठो मया परिवार ला देवय, घर के लोग लइका सब बांट के हफ्ता भर ले खाए। ए संगवारी, सब लइका मन आ गे हे, एंदरा ल परेशान करे बर। चिंटू, देखो तो मंकी। बेंदरा भगवाला है। अतका झन आहे बेंदरा भगवाला, तभो तो भागत नहीं, तुमला डर्रात नहीं हो बेंदरा। हाँ, भागे से भाग गए। बारी कती, बारी कती होही ना? मत जा, पकड़ के लेग जाही तो भागे नहीं, डरावे नहीं हो बेंदरा। हाँ, श्वेता ल देख के डराथे, श्वेता ल, श्वेता ल। हाँ। संगवारी हो, हमन जाथन तखतपुर, अचानक से प्लान बनिस हवय। तो मैं, दीदी और चिंटू और तुम्हारे मामा बस जात हवन, अम्मा पापा मन नहीं जाते, मन घर राखी। संग में जाथे साहिल। साहिलो जाथे। हम तो जाथन चे। हाँ। हम तो जाथन चे कहाथे भाई। चिंटू पहले बैठे हवय। अरे संगवारी हो, हमन ह पहुंच गए तखतपुर। अब चिंटू ला लेगबो पहली डॉक्टर के पास, एकर खांसी ठीक नहीं होय अभी तक, तो डॉक्टर के पास पहले लेगबो। देने उतरे लगथे तुम्हार मामा। नहीं उतरे। अभी हमन आ गए हैं हॉस्पिटल में और दीदी और चिंटू गए डॉक्टर के पास। और हमन तीनों जन कार ला पार्किंग करके आ गए हैं, ओकर बाद रिसेप्शन में बैठे हैं हमन। चिंटू ले दीदी गए डॉक्टर के पास, इलाज करवाही ओकर। फिर ओकर जेन खांसी वाला रहिस हे, तेन फेर रुक गए, तो चेकअप करवाए फिर लाए हैं। हमन वेट करत हन। ओकर बाद खाबो मोमोज। अउ वो अंटे वाह वाह वाह, गरमात हे। पगला के दोनों जन अभी स्टेटस देखिस हे ना, तो मैं उसने बोलत रहिस, तो दिन भर उसने बोलत हे वही। गरमात हे। त आओ संगवारी हो, महूँ अपन वेट कर लेथौं इतना, हाँ, बहुत दिन के बाद, लेकिन मैं 91 हे संगवारी हो, 91 केजी देखावत हौं आप मन ला मैं। हाथी राजा नहीं देखेगा। सुई लगवा के दवाई वगैरह ले डाले ना, एक हाथ हाथी राजा देखूंगा। राजा सूजी लगवा लगवा देखते। घर चलो, नहीं लगवाएंगे सुई कहाथे, लेकिन लगी ना बेटा। अरे संगवारी, हमन आ गए डॉक्टर के घर से। रो रखे देखा। अब बारह हाल बना ले बेचारा हे एकदम। नहीं रोती बेटा। दू दिन, तीन ठा लगिस हे सुई त नहीं रोती। हाँ, दो ठो नस मा, एक ठो चल, कमर मा। चल मोमोज खिलाऊंगी चल, तेरे को। चलथन हमन। चल। संगवारी हो, अभी हमन आहन पापा पर दलिया लेना, मैं और तुहर मामा दोनों जन, है ना? दलिया मंगाइस हे। हमन भुला गे रहे, लेकिन पापा फोन करिस ना, तो फिर याद आ गिस हे, तो फिर आहन दलिया ले। हो गया टाइम। 10 वाला ऑरेंज फ्लेवर आइसक्रीम लेना। कितना वाला है भाई? कौन है? कितना वाला है दोस्त? संगवारी हो, ले ट्रेन जात हन, मेरा काम होत हे, तो मेरा मसाला उसाला पूरा रखा हे, है ना? तो चला, वो साइड जाम हो गए हे। पूरा ट्रैक्टर ही बस आ जाओ, जिससे लगा के। एको कन पीछे करही ता फिर हम बेटा पूरे ये दे, एती ल जाबो हमन हा। चल, तो ये दे, रोड क्रॉस करत हन। हैं? कब हे नवरात्रि? 2 तारीख के। 2 तारीख के। एल पकड़ अपन फोन ला भैया। त हमन आ गेन फिर से चाउमीन मोमोज खाए। त ये तुहर मामा बनवात हे, अब अंदर तो भीड़ हे अभी, त अंदर में नहीं जाथा, नहीं कर हम। ए, देख, चिंटू पहले से बैठ गई। तो ये दे संगवारी हो, सब झन खाथन। दीदी के बचे हवय मोमोज, है नानू? चिंटू देखा थूल खिला। तो ये दे दीदी के भी आ गए। देखा कैसे कर मम्मी? ये नानू, तोर बचे छे? नहीं खिलाच मोला, नहीं खिलाच। काबर? दोस्ती नहीं करवे सब चीज से। हाँ, तो फिर महू बनवात हँव, फिर मोरे जग मत करबे दोस्ती। भात साग से दोस्ती करता। स्प्रिंग रोल बनवात हँव मैं। और मैडम खिला दो। ये दे स्प्रिंग रोल खात हे नानू ह। कैसे लगत हे जी? ये दे लीची और स्प्राइट भी लिए हे। दीदी भी खात हे फूक फूक के। त ये दे संगवारी हो, घर आ गए, जस्ट अभी आए। तुहर मामा पियत हे स्प्राइट, त महू मंगे थोड़ा सा। ऐसे तो मैं लीची जूस पिए हँव, फिर भी एहू पी लेत हँव थोड़ा सा। तो चला, अब चेंज वेंज कर लेथन, आप मन से फिर बाद में मिलबो। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, गोविंद निषाद के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी। तो संगवारी हो, अमर बघेल भैया के जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करे। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।